नाज़रीन, गुज़श्ता 12 घंटे के अंदर जो अहम डेवलपमेंट, अहम खबरें वो हम आपके सामने रखने जा रहे हैं। और नाज़रीन, अगर हमारी वीडियो पसंद आए तो लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल आइकन का बटन भी दबा दें ताकि वीडियो आपको बर वक्त मिल सके। नाज़रीन, तो सबसे पहले एक हौलनाक हादसा पेश आया जो 13 जिंदगियां निकल गया और ज़रा सी गफलत ने बड़े हादसे का पेश खैमा बन गई, वो हम आपको तफसील बताएंगे नाज़रीन। और उसके अलावा एक ही बड़ी खबर है गुज़श्ता 2-3 रोज़ से, वो है इमरान खान की आंख का मसला और हुकूमत की सुस्त रवि, हड धर्मी कह लें, उसके बारे में हम अपडेट देंगे कि मुल्क भर में धरने जारी होने जा रहे हैं या कि कोई मामला तय पाने वाला है। ये हम आपको अपडेट देते हैं नाज़रीन। अस्सलामुअलैकुम, मैं हूं अब्दुल गफ्फार। नाज़रीन, सबसे पहले हम आपको गुज़श्ता रात नाज़रीन ज़रा सी गफलत मोटरवे M9 काठोर का मकाम है, ये कराची में नाज़रीन, और वहाँ पर एक हाईएस रॉन्ग साइड से आती हुई ऑयल टैंकर से टकरा गई और नाज़रीन उसके बाद फिर मुतअद्दिद गाड़ियाँ जो हैं वो टकराती रहीं और इसके नतीजे में नाज़रीन 13 जानें जो हैं, 13 लोग अपनी जान से हाथ धो बैठे और नाज़रीन मुतअद्दिद ज़ख्मी हुए और फिलफौर जो ज़ख्मी है उनको इमदादी कार्रवाइयों के ज़रिए नाज़रीन हॉस्पिटलों में पहुँचाया गया। और नाज़रीन वहाँ पर जो है आयल ही आयल सड़क पर बिखरा पड़ा था और मुतअद्दिद गाड़ियां जो हैं आप देख रहे हैं उनके मनाजर के वो कल्टी हुई पड़ी हैं। और नाज़रीन लोग जो हैं कुछ जो है वो मोटरवे से नीचे जाकर भी लोग गिरे हैं और डेड बॉडियां जो हैं वो गिरी हैं नीचे जाकर भी। और ये बहुत बड़ा एक हादसा पेश आया नाज़रीन, और ये ज़रा सी गफलत के नतीजे में पेश आया है नाज़रीन कि ज़रा सी गफलत रॉन्ग साइड से आने वाली गाड़ी की वजह से जो हाईएस आई वो टकरा गई ऑयल टैंकर के साथ। तो ये उसके नतीजे में नाज़रीन जिसमें औरतें भी शामिल हैं जो वफात पाने वाले हादसे के नतीजे में, और बच्चे भी 2-3 बच्चे और 2-3 औरतें और मुतअद्दिद जो है अफराद, जिसमें 13 जिंदगियां नाज़रीन जो है ताहाल बताया गया। और अब वो ज़ख्मियों की क्या हालात है कि ज़ख्मियों में कितने चल बसे वो अलहदा है। और नाज़रीन वज़ीर आला सिंध ने भी अब इंतहाई अफसोस का इजहार किया है और जो लोग हादसे का शिकार हुए उनके साथ हमदर्दी का इजहार भी किया है। ये नाज़रीन अफसोसनाक वाक़या जो पेश आया। और उसके बाद नाज़रीन अब आ जाते हैं कि ये जो इमरान खान की आंख का मसला है, इसके नतीजे में नाज़रीन जो सुप्रीम कोर्ट है वो भी कोई ऐसा आर्डर जारी नहीं कर रही कि फिलफौर जो है इमरान खान को शिफ्ट किया जाए, जैसा कि पीटीआई का मुतालबा है। पीटीआई का ये मुतालबा है कि उन्हें जो है फिलफौर जो है वो इमरान खान को शिफ्ट किया जाए ताकि उनका इलाज हो सके। पहले जो गफलत की गई है वो की गई, अब वो जो है वो ज़रा सा भी रिस्क लेना नहीं चाहती पीटीआई के कारकुन भी और जो लीडरान हैं। और इसके नतीजे में नाज़रीन इस्लामाबाद 3 जगह पर धरना दिया हुआ है, और एक तो पार्लियामेंट के अंदर और दूसरा पार्लियामेंट के जो लॉजेस हैं उसके बाहर जो है वो धरना दिया हुआ है। और उसके अलावा खैबर पख्तूनख्वा जो हाउस है उसके बाहर धरना है नाज़रीन। और पुलिस की भारी नफरी तीनों जगह पर जो है वो
کسی جگہ پر تو ناظرین یہ حالات ہیں کہ دھکم پیل اور آپس میں گتھم گتھا کی صورتحال بھی رہی ہے، اور یہ جو مناظر ہے یہ ناظرین آپ کے سامنے ہے کہ یہ کیا مناظر ہوتے رہے، مگر حکومت جو ہے وہ کوئی ہوش کے ناخن نہیں لے رہی کہ چلو یہ اقدام اب جو پہلے غفلت کر دی گئی یا ہو گئی جس طرح بھی، اب ہی اس کو جو ہے حل کیا جائے مسئلے کو، اور عمران خان کو فی الفور جو ہے ہاسپٹل ایڈمٹ کیا جائے۔ اور پی ٹی آئی کا کوئی یہ مطالبہ نہیں ہے کہ عمران جو اپنا نواز شریف کی طرح کے پلیٹیلیٹس کم ہو گئے اور فارن کنٹری جانا ہے، یہ بات نہیں ہے۔ پی ٹی آئی کے لوگ یہ نہیں کہتے کہ عمران خان کو کسی فارن کنٹری میں علاج کے لیے بھیج دیا جائے، ان کا مطالبہ صرف یہی ہے کہ اس کو جو ہے ہاسپٹل جو ہے پاکستان کے اندر ہی شفا ہاسپٹل ہے اس کے اندر منتقل کیا جائے تاکہ ان کا بہتر علاج ہو سکے۔ یہ ان کا فی الفور مطالبہ ہے فوری طور پر، اور تاحال جو ہے حکومت کی جانب سے اور جو سپریم کورٹ ہے ان کی جانب سے کوئی ایسا آرڈر فی الفور جاری نہیں کیا گیا، اور نہ ہی کوئی حکومت نے ایسا سٹیپ لیا ہے کہ فی الفور عمران خان کو شفٹ کر دیا جائے۔ یہ حالات ہے ناظرین، اور اس حالات کی ذمہ دار جو ہے وہ حکومت ہی ہے، کیونکہ حکومت کے پاس ہی یہ آپشن ہے کہ عمران خان کا ٹریٹمنٹ کرانا۔ تو یہ تازہ ترین اپڈیٹ، اور ناظرین اب جو ہے آنے والے 10-12 گھنٹے جو ہیں اس میں جو بھی ڈیولپمنٹ ہوگی، جو بھی اپڈیٹ ہوگی، وہ ساری خبر ہم آپ کے سامنے رکھیں گے ناظرین۔ اور تازہ ترین جو اپڈیٹ ہے وہ یہی تھی کہ رات گئے تک دھرنے جاری تھے، اور جو پی ٹی آئی کے ایم این اے، ایم پی اے اور راجہ ناصر عباس اور محمود خان اچکزئی اور اس کے علاوہ دیگر جو رہنما ہیں، جب ان سے پوچھا گیا تو انہوں نے یہی کہا کہ یہ فی الحال 3 جگہ پر دھرنا جاری ہے، اگر حکومت نے ہمارے مطالبات تسلیم کر لیے تو ٹھیک ہے، ورنہ ہم جو ہے یہ جو دھرنوں کا دائرہ ہے یہ وسیع کریں گے اور اس کو وسیع تر کرتے چلے جائیں گے، اور حکومت کو چاہیے کہ وہ عمران خان کو فی الفور ہاسپٹل منتقل کرے اور ان کا ٹریٹمنٹ کرایا جائے۔ یہ ان کا اول مطالبہ ہے، اور دوسرا ان کے کیسوں کی سماعت جو ہے فی الفور کی جائے۔ تو یہ تازہ ترین اپڈیٹ ہے ناظرین، اور جیسے کوئی خبر آتی ہے وہ ہم آپ کے سامنے رکھیں گے، اور ہمیں دیجیے اجازت اس دعا کے ساتھ کہ اللہ تعالیٰ پاکستان کی خیر فرمائے، پاکستان کی سرحدوں کی خیر فرمائے، اور سرحدوں پر مامور ہمارے جوانوں کو اللہ تعالیٰ شاد و آباد رکھے، کیونکہ ناظرین جب ہم راتوں کو سو رہے ہوتے ہیں وہ سرحدوں پر جاگ رہے ہوتے ہیں۔ اللہ حافظ۔